देव बरो दिसून तुमकां सुमेस्तांक मुसो जीव सर्वेस्पराची ओडवी कथा मुसो ओत्मो देवा म्हज्या तारो खातें संतोसान उरता किरकोळ चरण दासीचेर ताणें दया दिश्ट घाली ही उतरां मोरये मायेचीं तिका मेळ्ळ्या ना मनाक तिणें तिका सुतोकसून दिलें देवाच्या उतराक तिणें खालती मान घाली बोडव्यान बरी खबर हाडली तिने ती स्वीकार केली पवित्रज्ञा भरीत ती गर्भेस्त झाली आणि तिकाच तिने समर्पण दिले धावाधावी ती गेली डोंगराळ प्रदेशाक ही शुभ वार्ता एलिझाबेथीक दिवंक एलिझाबेथीन थंयसर नामान ऐकतच तिच्या थंयसर कुशव्यांत आसच्या त्या बाळकान उडी मारली आणि थंयसर ती म्हणटा सर्वेस्पराच्या मातेन म्हाका बेटो घेवचें भाग म्हाका फावो जाला म्हणटा आणि सर्वेस्परान कितें सकड सांगलें तें तूं पातयेली ते घडता म्हणून तूं पातयेली तूं भागी जावन आसाय म्हणून थंयसर तिका मान केल्ल्या वेळार ती म्हणटा हांव एक किरकोळ चरणदासी आज भावा भयणीनो आमकां वरती एक आदर्श ती जावन आसा जेजूच्या उतराक खालती मान घालूंक जेजूक आमच्या काळजांत स्वीकार करूंक जेजूची खरी सुवार्ता आयकून आमी खालती मान घालून आमकांच समर्पण दिवंक मात्र न्ही सुवार्ता व्हरून हर एकल्याक व्हरून पावोवंक मात्र न्ही आमी एक सेवक मात्र आमकां हें काम देवानच फावो केलां पवित्रज्ञा भरीत जावन सर्वेस्पोर कितें सांगता तें हांव पात येयल्यार तें सगळें घडटलें म्हणून हांवें पात येयल्यार खंडीत आमी ताच्यो चरणदासी जाता मात्र न्ही आमचो आत्मो सर्वेस्पराते उल्हासता ताची वडवीक घाता आमची कूड समेत ताच्या महिमे खातीर उपयोग जाता आज भाव भयणीनो आमकांय शुभ वार्ते खातीर विंचून काडला आमी एक शुभ वार्ता जायचे म्हणून जेजू क्रिस्ताच्या त्या उतरां वरवीं ती बरी खबर आमकांय मेळ्ळ्या आणि आमी ताचे थंय पातयेणी दवरतना खंडीत आमकां घडून येतल्यो सगळ्यो संगती कसल्यो संगती घडून येवंक आसात आनी जेजू परत जल्मून येना बगर जेजूचें परत येणें आसा आनी त्या भरवशान आमी जिवंक आसा आनी तवळ आमचो संतोष दडतो जातलो आमचो बरेत पाटी आयलो म्हणून आमी राखून रावल्ल्या वेळार खंडीत तो येता सोर्यूमच्या त्या घडये येता आमकां कळीत ना केदाळा तो येता म्हणून आनी आमी फावो ती तयाराय करून रावतना पवित्रोत्मो आमकां कुमोग करता हर एका घडये आमच्या त्या दारोखाक मुखार पळोवन रावून आमी त्या सोडवणेची वाट पळोवन रावता आसतना जेजू परत येता आनी आमकां आपूण व्हरता ताच्या सांगाता तो आपूण व्हरता आनी ताचे बरीस आमकां शाश्वत रितीन सस्नाचें जिवीत आमकां फावो करता आमेन